So hey guys, सबाई जोहार और फौजी फौजीर सबके मोर चैनल में गुड मॉर्निंग। और जितना कोई मोर चैनल के व्यूअर्स है, जितना कोई मोर सब्सक्राइबर है, सबाई के मुई इटाई आह्वान जनाही जे तोरा मोर वीडियो देखबी और लाइक करबी और कमेंट करबी। तो so hey guys and welcome back to my YouTube channel Prakash king বহৰলৰা Prakash Hembrom. Finally guys, আজি আৰু এটি নতুন ভিডিঅ'লৈ আপোনালোকক স্বাগতম জনাইছোঁ। सो गाइस, आज के वीडियो बहुत धमाका और ज़बरदस्त होने वाला है कि हमनी के देश, हमनी के असम, हमनी के जगह ज़मीन, हमनी के बारे में थोड़ा बात करम। हमनी के देश में हमनी के दादा दादी नाना नानी मन कहाँ कहाँ कर रहे असी के हमनी के असम में असले, चाहे असम में असी के चाय के बागान खुलले और चाय के बागान खुल के सोना रूपा असम बनाई दिले, किंतु सोना रूपा असम बनाई दिले, किंतु हमनी के आदिवासी के मान के एखन भी की हवा थे जे हमनी के आदिवासी के एखनो भी जे हमनी के चले के लिए बहुत कष्ट हवा थे कि हमनी के এই 230 টাকা हाजरा में नहीं पोसाइला, कारण 230 টাকা में एखन आलू के दामे 30 টাকা हो गया, तो आरो की बाकी है होइकले। तो ऐसा कि हमनी के आदमी के माने जिंदगी जीकले बहुत मुश्किल होइला। तो रावरे मान के मैं एटा जनाथी जे तुहनी सब जल भाव से रहबा, उटाई मैं आह्वान जनाथा तुहनी सबके। और पीछे तुहनी सब देख पाए এটা छोटा मोटा नदी है के, और यहाँ से बहुत बहुत पानी बहुत बहुत वस्तु यहाँ से बह के जाइला। और गाइस, मोर 1K subscriber हो गया और बेसी नहीं किए, और तुहनी सब के सपोर्ट से मोर 1K subscriber हो जाए। और तुहनी सब प्रकाश किंग के बहुत सपोर्ट करत रही और सपोर्ट करबे। 2-3 बछर धर के मैं काम करता हूँ यूट्यूब में, बहुत मेहनत लगला, आसान কথা नहीं के 1000 सब्सक्राइबर बनाए के लिए कितना मेहनत करे के पड़ेला, किंतु इतना भी आसान काम नहीं के। तोहनी सब देखबे यूट्यूब चैनल के जे कितना कष्ट से एक चैनल ग्रो होइला। जे तोहनी सब मैं এটা বলতো যে हमनी के आदिवासी छोटा छोटा यूट्यूबर माना है, छोटा छोटा यूट्यूबर माना है, ওদেরকে মই এটাই বলম যে তোহনি সব যদি यूट्यूब चैनल খুললি तो ভাল से काम करबा और ভাল से फोकस देबा काम में। जे कोनो একটা काम করে থাকলে তোকে हेरी कर देला, जे शाहरुख खान के सिनेमा में डायलॉग एक है जे तोके शामिल कर देला, जे तोके वहाँ हासिल करके रही। जे तो हार नहीं मन में भाई, यदि यूट्यूब चैनल एके यदि खुलली ही तो वहाँ में काम करे के सक्सेस एक दिन हलो होबी, किंतु तोहनी मान नहीं छोड़बी। जे वीडियो बनाए के बहुत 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 वीडियो बनाते नहीं छोड़बी, किंतु एक दिन हलो एक दिन तोरा सक्सेस में आग बढ़ के कोनो একটা काम करबी। और हमनी के आदिवासी भाई के एटाই बोल खुजती जे तोहनी सब जे ভাল से काम करबे यूट्यूब में। और यूट्यूब के बारे में एक हमनी के आदिवासी में एरकम केउ ভাল से बुझे पर आदमी नहीं के, जे तोरा सब दिन ভাল काम करबी और ভাল पथ में जाबी और ভাল ভাল वीडियो बनाबी। किछुमान आदमी के आदमी है जे यूट्यूब में छोटो छोटो कपड़ा देख के निजेर একটা माँ बाप के इज्जत के जाला जाला और बाकी एरकम आदमी के इज्जत चल जाएला, जे उधर रेस्पेक्ट वाला वस्तु नहीं थकेला। अरे भाई, वीडियो बनाबर कितना तरीका है। सो गाइस, और हमनी के आदमी के की होला ए छोटो छोटो कपड़ा पिन थकेला ओगला वीडियो के बेसी वायरल कर देला, लाइक करला, कमेंट करला, किंतु जे ভাল वीडियो बनाला ओके सपोर्ट नहीं करेला। मैं सही बोले ही या गलत बोले तोहनी सब कमेंट करके जनाबी। तो और जितना भाई मोर आदिवासी रावरे मान सब, जितना कोई मोर छुआ पुता मान, जितना कोई जे भाईजा मान वीडियो देखिला, সবাই লাইক করবি, কমেন্ট করবি, শেয়ার করবি এন্ড সাবস্ক্রাইব করতে ভুলাই না যাবি। Thank you so much.